अनीता। हाँ माँ। क्या करण लाग री सै? ए माँ, बस या थोड़ी सफाई रहगी, मैं इन्नै कर करा दूं। तू नहा ले जाके ना, यो काम तो मैं कर लूंगी। इब एक बात बता माँ, मैं पसीना में भी हो रही हूँ अर सारे कपड़े भी खराब हो रहे। इब तू नहाई धोई है अर फेर तो ये छिट्टे पिट्टे लागेंगे, फेर ये सूट खराब होगा। मैं कर दूं, 2 मिनट लागेंगे कती। किम्मे कोनी छिट्टम छिटो। Our new बता, कोई आ लिकड़े तो के देखे? बहू तो बेबरणी हो रही है अर सासू सिंगरी हांडण लाग रही सै। ए माँ, सबेरे सबेरे कोई कोनी आवे, सब नै अपणा अपणा घरां काम हो है। यो ए थोड़ी ना है अक सुत्ते उठ्या अर चलो भाई दूसरा का घरां। मैं इब काम कर ल्यूं हूँ माँ, अर जे कोई आ ज्या तो बाहर के बाहर तू बिठा लिए, भीतर क्यां नै बड़न दे किसे नै। हाँ, कोई आ जाए ना, उनकै बाहर तै धक्के मार दूं। या शिक्षा दी है तू मन्नै? ओहो माँ, न्यू बता, अपणे भीतर रसोई में के जरूरत है उननै आण की? इतनी चूल्हा ती दौड़ नहीं करवाया करते, आजकल तो बाहर बाहर आंगण ती राख ले, वो ही ठीक है। ये है ना, घणी राम कथा गाण नै रहण दे। मेरी बात सुन, नहा आ जाके ना, यो काम मैं आप कर लूंगी। आधा घंटा का काम रह गया माँ, मैं कर दूं, तू जा। मन्नै कोनी सुगली सुगली सुथरी लागै तू, सिंगरी रहो ना जब सुथरी लागै सै। ले तो पकड़, मानना कोनी। ठीक हो। काम काम की लागी है सब। काम तै तो जमा यार कोनी मानै। न्यू सोचा सारा मैं ही कर लूं, माँ नै तो दुख ए ना पाण दूं। गैस उठा दी ना, फेर आके लाग जाएगी। मेरी ये राख हो जा सै। अर देख ले, न्यू कही थी तो कूड़ा ठा के ना, अर वो कूड़ा आला आवै जिब गेर दिए। सुणनी औलाद सै, सुणाई ए कोनी करां। तै थोड़ी सी सुणाई करण में, हैं? के करूं तो? के बात, सारी बार इसकै मैं बड़ी रही के? मैं के, मैं इसकै मैं बैठी सूं, या राख हो रही थी घणी, या तो काढणी पड़े। अच्छा, राख सै ने, या उन पौध्यां में गेर दिए, टमाटर में अर मिर्चां में। एकली राख राख गेर दूं? हाँ, राख राख छिड़क दिए तले तले, ऊपर तो गेरिए ना, नहीं पेड़ां नै बाल करेगी। न्यू कहूं थी, कूड़ा आला आया कोनी के? या ड्रामी भर के धरी थी, कै दिन हो गए। वो कूड़ा आला होगा ना, तो सारा गाम नै बेरा पट जा है। गाणे बाजदे आवैंगे मोदी आले, कूड़ा घाल दो, कूड़ा घाल दो, सुथरी बणा दो, भ्याणी नै सुथरी बणा दो, न्यू कहंदा होगा। भ्याणी का तो बेरा कोनी, मन्नै तो मेरे घर में साफ सफाई चाहिए बस। घर नै साफ सुथरा रखेगी तो ए अच्छा लागेगा, मन्नै भ्याणी तै मतलब कोनी। हे भगवान, फेर साफ सुथरा तो रखूं ही। जय राम जी की मौसा। थम के करण आए हो? के बात मौसा, म्हारे भाण का घर है, आ कोनी सकदे? अर थाम नै अच्छा भला बेरा के भई थाम नै इस घर में बड़न कोनी देवे, फिर भी थम उठा के आ जाओ, पक्के बेशरम सो। बेशरम? बेशर्मी में तो हमनै डिग्री हासिल कर राखी है। अर मैं न्यू कहूँ मौसा, बुढ़ापा में आदमी नै नीची आवाज में बात करनी चाहिए, नहीं यो जो खून दौड़े है ना शरीर में, यो कोई बाहर नै लिकड़ेगा और कोई भीतर बड़ेगा। आराम से। एक बात है भाई, जम्मा गए गुजरे हो थम। आज बेरा पट्या तन्नै इस बात का? अरे मन्नै बेरा पट रह्या, थाम आड़ै बड़े क्यों? क्यों? क्या खातर आए हो आड़ै? क्यों इनका मुंह लागण लाग मौसा, म्हाम के रोज रोज आवां, एक आधा दिन आवां म्हारी भाण तै मिलण, उसे दिन ताम मिलण कोनी देंदे। जब ये दरवाजे बंद है थारे खातर, फिर जरूरी है बड़ना? जब नाट राखी बाबू नै, फिर उसके बाद मुंह ठा के आ गया। देख रिश्तेदार, हमनै ज्यादा बकवास करण में तो कोई मजा नहीं आंदा। न्यू बता दे, म्हारी भाण है कित? कोनी थारी भाण उरै, जा रही हो। कित जा रही है? कित जा रही हो? इब थारे तै भी डिटेल देणी पड़ेगी के मन्नै लिख लिख के कि उठै जा रही है? रिश्तेदार, मन्नै न्यू लागै है, जिस तरह मेरे बाल बड्डे हो गए ना, उस तरह थारा दिमाग भी बड्डा हो लिया। मेरा दिमाग बड्डा है ना, इसके मारे आड़ै शांति तै खड़े हो, नहीं तो इस घर में मेरी बाबू की परमिशन के बिना पर भी नहीं मार सकता कोई परिंदा, समझ गया? छोरी ब्याह राखी इस घर में, बेच ना राखी, कद्दे भी आ सकां हां। तो थाम नै कोनी बेरा, ब्याह राखी सै के बेच राखी है। अरे थमनै न्यू ए सोच कोनी, बड़े छोटे की इज्जत के है, ठा लिया मुंह अर चाल पड़ो किते भी। एक बात बतावां सां, हमनै आंदे थारे तै राम रमेश नै पैर छुए, वा इज्जत ए होंदी होगी। गाली दी थी हमनै थारे तै। या इज्जत सै, हैं? गाम में थारे ढिंडोरे पिट रहे, वा इज्जत सै। अरे हमनै भी क्यों बदनाम करो हो? बोल बाल लिकड़ जाओ आड़ै तै। बुढ़ापा में इसनै घोड़ी पर चढ़ के ढोलक गैल गैल बजवाओ, वा इज्जत सै। हेलो, फायदा में रहो, इस दहलीज तै परली कानी हो लो। म्हाम तो म्हारे थाना में फोन करूं, अर फेर सोच लियो, पीसीआर आओगी, घेर के लेके जागी। सर कर, चल। निकल ले बाहर, बाहर, चल। अरे बाहर के आ भी गए ना, तो इनका पायां नै काट दूंगा। संभाल लिए रे इसनै, कदे बुढ़ापा में अटैक आ जा। हार्ट अटैक आ जा। तमीज कोनी ना। ए, बेशरम सै। आए गए घर के। तमीज होवै तो पूरे धक्के खाण आंदे के? ठा है तीसरे दिन मुंह अर चाल बेबे कानी चालांगे। अर वा भी इसी पागल सै जो इन्हें भीतर बाड़ ले है। देख ले, स्याणी चौधरण अर चौधरी कितने बढ़िया आदमी थे। कदे कीड़िया खुड़का कोनी होया करता। अर सही कही किसे स्याणे माणस नै, आक के तो आम जाम ज्या अर आम के आक। इन्नै दाऊं ढाळ बेरा के उन्नै बहू देख के राजी कोनी, अर फेर भी मुंह ठावैं हैं अर आ खड़े हों आड़ै। बेशर्म देखे परिणीता तळै तळै। बाबू, तमनै बेरा कोनी किस तरह पीएचडी करै था। वो कह्या करै ना, बोल्या, जिसकी उतर जा लोई, उसका के करेगा कोई। तो इनका कुछ नहीं हो सकता, कोई फायदा कोनी इन तै कहण का। देख ल्यो, पुलिस का नाम लेंदे चले गए चुपचाप। ये लातां के भूत हैं, बातां तो कोनी मान्या करै, इनकै कोनी आवै समझ में कद्दे भी। हाँ बेटा, इनकै तो समझ में कोनी आवै, पर बदनामी अपणी भी तो होण लाग रही है। के करां फिर? हैं? चणा गेल गुण तो पिसाया करै। के गुण पिसा? असर तो पड़ै ए सै। असर तो के पड़ै, नाम बदनाम हो रहा, चर्चे चाल जा हैं भाई, वो थारले साळे के। मेरा जी तो इसा करै है, वो बुड्ढा नै सल्फास आली गोली दे आऊं। फिर क्या हो जाएगा? बता, वो कौन है रोकण आला? अपणी भाण तै कोन मिलण दे, के पाक रहा है वो? बेरा है, कई बार आदमी नै शांति तै काम लेणा चाहिए। अर तू, तेरे तै एक बात कह दी, बस तू तो ताता तावळा होई। कितनी शांति रखां? गैरली बार भी यो हाल करया था, धक्के मार के काढे थे, कुत्ते कोनी आपां, भाण है वा अपणी। वा थी ओड़ै, तन्नै नू बेरा है, जब मनीता घरां होवै नै, तो आपां नै चाह पिए बिना घर तै बाहर नहीं लिकड़न दे रे। वा थी कोनी आज, ज्यां तै भौंकैं थे वे। अरे भाई, तू मान ले मेरी, जलोकड़े हैं सुसरे, मनीता तै उनकै कोई फर्क ना पड़ै। अगर वा उड़ै होंदी ना, तो भी नू ही धक्के लागदे। एक बात बता, इंसान नै के चाहिए? पैसा। बता। हाँ, पैसा। अर इब काल गए थे आपां खाली हाथ। अर इब कोए दिन में रक्षाबंधन आण आली है, रक्षाबंधन चालांगे अर इसका जुगाड़ करना पड़ेगा। यो किसका है? इसनै तो कहे हाथ के सै भाई। तू भी भाई डाकी ए पड़्या है जमा। देख, पछाणै इस तुर्रे आला नै? इसका भी कोन छोड़्या के तन्नै? धक्के मारै था, मार दिए। कितने हैं? 600। बता, बात तो ओडड़ हाथ पर की करै है, रुपये ले रहा 600। तो गूंगा बैठ जा, इब तेरे तै बात करण खातर नू आंक करणी पड़ै है। जिद्दे तो लोग किलकी मार मार कहै हैं, ऊंचाई हासिल करदे हाणी जोर पड़ै है। तेरी बात अर तेरे ये मुहावरे मेरे तो समझ में आंदे नहीं। तेरे समझ में आवैं भी कोनी। के करूं? राख ले, काम तो मन्नै करया है, बाकी दे दूं हूँ। ना, राख ले फिर, मैं के तेरे तै न्यारा सूं। आपां दो आदमी हैं, लेकिन बात तो एक ही है। इन 600 रुपया में तो ढंग का घेवर भी कोनी आवै। कुछ ना कुछ तो करना पड़ेगा। जद उनकै जावांगे ना इबकी बार, टूम, ठेकरी, घेवर, पतासे, फिरनी, बिस्कुट, चॉकलेट, मतलब सौदा लेके जावांगे। जद वे नू कहेंगे, "आ जा बेटा, बैठ, चाह प्याणी, और किमे ठंडा ताता, कोई गरम।" नू कहवेंगे अगले, "बैठो, म्हामें ल्यावां हां।" इंसान जो जद लग पीसा हो है ना, जद लग इंसान की इज्जत होया करै। और जिस इंसान धोरै पीसा नहीं होंदा, उसकी कोई इज्जत नहीं होया करै। अरे यार, 600 रुपये। 600 रुपया में 6 मिनट इज्जत कोन करै तेरी। और ऊं भी ये 600 रुपये शाम की दवाई में भी काम आ जाएंगे। आवैं भी कोनी। चल आजा, मेरे धोरै एक प्लान है, मैं बताऊंगा तेरे को। के बात, घर नै कोई आया था के? कौन आवै था, बेरा कोन तन्नै? वो प्रधान जी आए थे दोनों। प्रधान जी? तेरे भाई। वो और के करण आगे? तन्नै बेरा है, दो घूंट भीतर जाणी चाहिए, फिर वे बादशाह हैं दुनिया के। आके उरे टै टै करें थे, बाबू तो उल्टा सुल्टा बोल रहे थे। उन्नै या तो फोन करके हिंदी में समझा दिए, नहीं फिर मैं समझाऊंगा ना तो तन्नै बेरा है। बुरा। फिर बाबू नै उल्टा सीधा बोलैं थे, उनके रेपटे कोनी काढे गए तेरे तै? रेपट के काढूं, मन्नै के समझैं थे अगले? मन्नै तो लास्ट में धमकी दी पुलिस की, जब गए हैं चुपचाप। संभाल लिए इस बुड्ढा नै, ठीक कोनी, बीपी हाई हो जाया करै, टाइम कोन लागेगा हार्ट फेल होती आण। इसे इसे बोल रहे थे। जब तो माँ बाबू गए हैं, इन दोनों की कति खराब माटी होगी, तीन जान तक हो गए। कह्या करें ना, संगत का असर अलग ही दिख ज्या है। इसी संगत में बैठण लाग गे, वा रंगत आएगी इनके ऊपर। अर मैं पहले ही नाट्या करती, भाई ये बालक अच्छे ना हैं, भाई ये बालक अच्छे ना हैं। हाँ ना, मेरे यार दोस्त हैं, स्कूलां में गेर गेर के बसते, हांडी जांदे धक्के खाते। पढ़े तो किमे ज्ञान हो, क्यां का। फायदा के है तो कहण का? कही उस तै जाया करै जो समझदार हो। ये तो 10वीं करके अपणे इसे हो रहे जणू ये ब्रिगेडियर हैं, बस इनकी गैल तो वा हो रही है। एक तो अनपढ़ होया करै, ये हो रहे हैं पढ़े लिखे अनपढ़। कोई बात नहीं, मैं समझा दूंगी उन्नै। उरै ना आवे ही कोनी गी। अर फेर क्यूँ आवैं सैं? मैं 70 बार नाट रही हूँ ना भाई, मेरी गृहस्थी ठीक चाल रही है, थम क्यूँ आग लगाओ? या ए तो बात मेरे समझ में कोनी आती। तन्नै फोन करके नाट ली, समझा दिए बिठा के, बाबू नै धमका दिए थे, मन्नै कह दी, उसके बाद भी रामायण करै, आके बता। Our new और कह के गए, हाँ, आवांगे, म्हारी भाण का घर सै, रोक लियो, कौन रोकेगा? कोई बात ना, मैं बात करूंगी। समझदार आदमी नै इशारा काफी होया करै, वो थोड़ी है बार बार बिठा के समझाओ उसनै। ला देख ले कौन सी चाबी लागती है तो। उन्नै, उन्नै देख। आजा, आजा, उरा ना। मैडम माया। मैडम माया तेरी नहीं, मेरी। ओहो। सुणा रे गंडासे, तेरा के ढंग सै, के ढंग सै, तेरा के ढंग सै। के हो गया? मन्नै आज ती है ना, जिंदगी में घणी ए छोरी देखी, लेकिन तेरे जिसा माल आज ती नहीं देख्या। थोड़ा सोच समझ के बोल, घर में माँ बहन कोनी के? भाण तो है, पर तू कोन्या। यो थप्पड़ दिखै है? एक थप्पड़ में ना सात फेरे दवा दूंगी। मार नै, मैं तो चाहूँ ए न्यू। ये हाथ मेरी गाल कै लागै किस तरह न किस तरह। क्यों यार, मारदी कोन्या? मार। मैं न्यू कहूँ, मेरा बैग छोड़। तन्नै मेरे भाई कै हाथ क्यूकर लगाया? आज लग थप्पड़ मन्नै उसकै कोनी मारया है, और छोड़ तू दे। मारेगी के? छोड़ दे। हैं? तू इस गेल्या के मना करे, इसनै तो मैं आपे देख ल्यूंगा। मान ले आराम तै कि मैं ना जा तेरा। एक आए तो भरनी है, मैं भी तैयार हूँ। छोटे, लुगाइयां नै समझाणा प्यार तै समझाया कर। जिस तरियां तू कर रहा है ना, न्यू तेरे काबू में कोई नहीं आवैगी। तन्नै आच्छी ढाल बेरा है, प्यार करण में आनंद कोनी। इसे नै कह्या करै मामू रत्ता, स्वाद भी देगी और फोन भी। आज का जुगाड़ पक्का, 3000 में जागा ना तो भी कोई टोटा कोनी। फिर यो तेरा प्यार कोनी। प्यार करणा किस चीज नै कहते तन्नै बेरा? मैं खुद कहूँ, हवस का पुजारी हूँ, प्यार तो मेरे में सै ही कोनी। आजा। गातन भी निराय हो रहा था। सारा ही हो गया। माई। हाँ। वा रीना कोनी के? हाँ। मैं एक बार उसके घर ते जाके आऊँ हूँ। वो उसकी माँ की ज्यादा तबीयत खराब होगी। तबीयत खराब होगी? हाँ, फेर वा न्यू बोली बेबे कोई जाणिया कोनी। अर थारे बेटा तै तो मन्नै कह दी, जै थम कहो तो मैं जा आऊंगी, ना तो फिर नाट जाऊंगी मैं उसनै। ना बेटा, नाट क्यों जा, न्यू कहा करै। अरे बीमारी में रात में तो काम में आया करै। कोई बात नहीं, जाया तो। ठीक सै माँ, मैं तावली आ जाऊंगी, हैं? हाँ, तावली। और ध्यान से जाइए, हैं? हाँ, ठीक। देख, किसे नै भी दुखी देख के राजी कोनी, किसे का किम्मे हो जाओ, भाजी जाए। चलो, अच्छी बात सै। अर हम तो नसीब आळे हैं, जो इसी बहू म्हारे घर नै आगी, सबका ध्यान राखै सै। ल्या, मैं भी किमे काम कर ल्यूँ। बेबे। हाँ, ठीक सै तू? हाँ, बढ़िया, तू बता। बस मैं भी ठीक हूँ। बैठ। किस तरह आणा है? आणा तो किस तरह हो, अपणा घर में आ नहीं सकती मैं, बताणी पड़ेगी वा भी। ना, फिर अचानक एकदम फोन भी ना आया, मैं लेण आ जांदा। फोन तो थमने भी ना करया था भाई, हैं? जो उड़ै पहुंच गए थम ही। अर फिर कम तै कम न्यू तो देख लिया करो, छोटा है कि बड्डा है। थम उड़ै बदतमीजी करण लाग रहे, वा गृहस्थी है मेरी। अर जो उसमें आग लाग जाएगी, फिर थमनै चैन पड़ जाएगा? बेबे, उनकी इज्जत हजम तो ना होवे। हमने तो आराम तै बात करी थी, अर उननै आच्छी ढाल बेरा है, या गृहस्थी म्हारे कारण चाल रही है, नहीं 1 मिनट में तबाह करता सबकी। तबाह तो करे राख्या है बेटा, अर घर कर राख्या अपणा। ना तो थारे जोड़ बालक है, पढ़े भी है, नौकरी भी लागे है, अर सुथरी ढाल अपने घर भी बसा रहे हैं, पर थम जब गालां में को लिकड़ो हो, थमने कोई देख के राजी कोनी होंदा। महंगी चीजां के लोग कम ए लागू होया करें, अर हम महंगे हाँ। दिखने लाग रहा कितना क महंगा सै, हैं? थारे तो इसके ऊपर। बेबे, नमस्ते। नमस्ते। कड़े जा रहा था? मैं तो उरे अड्डा कान जा रहा था। अड्डा कान जा रहा था? सुधर जाओ, किमे ना बात है। खुद तो था ही, यो छोटना भी तेरे ही बरगा बना लिया तने। इसा के कर दिया बेबे हमने? अरे तू बता कौन सी कह था बेबे आ रही है, मैं किमे लिया हूँ, अड्डा बता। भाई मेरे ती के बता के आई है, एकदम धप्पा सा बोल दिया इसने तो। बेबे कोए काम आई थी के? के बात है, मैं आ नहीं सकती थारे तै मिलण खातर? थम तो निकम्मे हो, जड़े भी जाओ हो गालियां तै सिवा किमे मिलता कोनी, तो सोच्या मैं आ जाऊं। और लोगां धोरै है के गालियां के अलावा देण नै, घर तो हम चलावां हां लोगां के। सही बात है, सारा देश थारे टुकड़्यां पे पले है। शुक्र है थाम पैदा होगे, जब थाम नहीं होंदे तो सारे भूखे मरे रे। बेबे औरां नै छोड़ ना, तू बता तू के खाओगी? मने जहर ल्या दो थोड़ा सा, थारा भला हो जाएगा। देख, उरे नै सुन ल्यो भाई, आज बता के जाऊं हूँ, उड़ै देहली पा आण की कोई जरूरत कोनी। बार बार ना तो उड़ै आया करो, खामखा नै मेरी गृहस्थी खराब हो जाएगी। थम के चाहो मैं आड़ै बैठ जाऊं, फिर गाल खाऊं लोगां की। बेबे, तन्नै बेरा है ना, माँ बापू गए जद के कह गए थे, अपनी भाण का साथ ना छोड़ियो, दुनिया छोड़ दियो। वो तो दिखने लग रहा है, किसा साथ निभा रहे हो। जो साथ निभाओ तो इसने तो पढ़ावे रे, और इसके दो देवर घुटां की, उल्टा सीधा चाले है जब। देख भाई, मैं प्यार तै या समझाण खातर आई हूँ, हाथ जुड़वा ल्यो, ये बुरे धंधे छोड़ दो, क्योंकि बुरा काम का तो बुरा नतीजा हुआ है। किसे का भला होता देख्या है के? अरे बड़े बड़े भी गैंगस्टर हैं, टाइम तो उनका भी आ गया है, जिनका 150 150, 200 200 लोग गैल हांडी जाओ हैं, वो भी बीच में काढ ले जाओ हैं। और थम दो जने हो, अरे मन्नै कौन दिखै है, थामे तो हो। बेबे। अर ये, या उम्र इन तै खेलण की कोनी। खेलणा है तो कलम तै खेल, अपनी किस्मत लिखणा खुद आदमी का हाथ में हुआ है। कोई न्यू कह दे ना तेरे तकदीर में लिख्या, तो तकदीर खुद लिख सको हो, पर इस तै नहीं। ठीक सै बेबे। के करूं इनका? फिर टेम ना मिलेगा आण का। देख, बात सही सी। जिस दिन थारे 10 नहुआं की कमाई की कोई चीज ल्याके दोगे ना थारी भाण नै, उस दिन मैं बहुत राजी होऊंगी। या भी तो कमाई है, मेहनत करके लाया हूँ। या कमाई है, कमाई है या, हैं? अरे करे किसका गला काट के ल्याओ थम, किसका पेट काट के ल्याओ हो? थमने एक बार उनका जी तै जाके पूछी है? अक हम तो काढ के ले जावां हां ना, कितनी मेहनत तै ये चीज तैयार करी होंगी, बूझी है के? थारे तो 1 सेकंड लागे है। और वो रे, तेरा मौसा बटुआ कौन सा काढ्या था? बताओगा कौन सा है? मन्ने। शर्म तो कोनी आई होगी? सारे बेच खाई तुम मरोगे कुणिया की। शर्म कर ल्यो, ये तो कहा करे है चोर चकेरे सब तै पहला तो अपना घर नै कोन छोड़े, वो शुरुआत घर तै करे है, और तने वो ही काम कर दिया। बेशरम हो रहा। और देख, थमने न्यू लागे है राखी के ऊपर थम आओगे तो भाई अपना आरामदारी तै जा दिहाड़ी मजदूरी करो, चाहे एक केला की फली ले आओगे ना, मेरी खातर वो ही गिफ्ट है। और ना तो कोई जरूरत कोनी, एक की बार थारी कलाई का राखी नहीं बंधेगी। हाँ, हांडियो सुनी ली। तो फिर जा कित सै? जाऊं हूँ मेरा घरां, और के करूं मैं आड़ै? चाह तो पी जा। चाह उस दिन पियाइयो जिस दिन सुधर जाओ, सीधा रास्ता चाल पड़ो, समझ गई? अरे कोई पंखा टंगवा ल्यो, बढ़िया रहोगे। चल फिर छोड़ आऊं। ना, मन्ने जरूरत कोनी, मैं आपे चली जाऊंगी। इसकी गलती कोन्या, भर के भेजी उन कमीना ने। फाड़ नहीं। जी तो इसा करे है, उस विक्की के और उसके बाप के माथा में की सारी गोली काढ दूं। शर्म आवे है किमे? वो अपनी भाण सै और विक्की उसका संदूर है। तू उसका संदूर मिटो के उसने धोला कपड़ा में बिठा के और अपना घर में लेना चाहवे के? और तन अपन के कसम खाई थी, अपनी भाण कानी कोई आंख उठा के देखेगा ना, उसके बाजू काढ ल्यावांगे। यो पिस्तौल ओड़ा काम आओगा। कड़े उल्टी सीधी बात करे है। आज तो कह दिया बात ने, आगे तने इस जबान तै काढ ना दिए। ठीक सै। मेरी तो किसे ने सुणे कोनी। सुणा तो ये सुणूंगा के तेरी, बटेऊ का मार दे, मौसा का मार दे। अबे शर्म है। अनीता, मेरे घर का ध्यान दे लिए, मैं रक्षाबंधन पर जाऊँ। अच्छी बात है बेबे, कोई बात नहीं, जाया, मैं सूं एड़े, राख लूंगी ध्यान। क्यों, मैं तो जाऊं कोनी, मेरे बरगी बदनसीब खातर कड़े यो दिन होता। पागल, इसी बात क्यों करण लाग रही है तू? हैं? जिसके ना भाई हैं, वो ऊँ दुखी है, अर जिसके सै, वो ऊँ दुखी है। अपणा मन ही ताते लगा लेना है। देख ना, दो दो भाई हैं, अर कुकर टेंशन दे राखे हैं। इस तै तो अच्छा ना, ना हो ना, वो ही ठीक सै। आड़ै आ जा, तो नू धोरै का लिकड़ै, अक ये मनीता के भाई हैं, मनीता के भाई। अच्छे हो, तो बढ़िया जिक्रे हो, तो सबर भी आवै, अर इसे उलेला के जिक्रे आवै, तो अगली नै भी शर्म आवै। ठीक है बेबे, या बात तो मैं भूल गई थी। कोई बात ना, ले सबर तो करना पड़े। अर ले जाइए, मैं ध्यान राख लूंगी। हैं? ठीक। अर ले कई देर होगी तन्नै आई नै, ले मैं चाय पाणी बनवा दूं। ना बस, मैं तो कहण आई थी तन्नै, मैं कह के चाल पड़ूंगी, अर मैं तैयार हूँ, जाऊँ। ठीक सै, चली जाइए, मैं संभाल लूंगी। ठीक सै बेबे, हैं? अच्छा। देख, वाही बात सै, कहण नै तो कोई किम्मे कही जाओ, फेर सबर तो किकरे ना आंदा। माँ का जाया तो माँ का जाया है। अर आपका भाई तो आच्छा हो, अर चाहे न्यू हो, भाई तो भाई हो। कबूतरी, आज तो हम उड़दी जा है। थम याड़ै के करो? जड़ै जड़ै तू जागी, मैं उड़ै उड़ै आऊंगा, क्यों चिंता करे? मेरा पीछा क्यों करे है तू? के चाहिए तन्नै? जो चाहिए है, तू अच्छी ढाल जाणे है। जो चीज मन्नै चाहिए है, बिना कहे दे दे, आरामदारी तै। हाँ, कबूतरी गैल कबूतर भी आ रहा है। देख लो इंस्पेक्टर साहब, ये पीछा करते करते मेरे याड़ै भी आ लिए। के बात है, घर में माँ बहन कोनी के? हैं? गलती होगी साहब। गलती होगी? वो बालक है साहब। तेरे तै किसने बोलने कही थी? ये तो नू सोच रहे थे, अकेली छोरी जावे सड़क पे अर थम लपक ल्यो। इनकै तो शर्म है कोनी। या थी ना दिमाग में, अक मैं के कर सकूं हूँ। आज बेरा लग गया। ना, भाजण की कोशिश ना करिए। तन्नै बेरा है ना, पुलिस आला एक बार हवाई फायर करया करे, उसमें डट जा तो ठीक सै, नहीं तो फिर सीधी टांग में गोली मारया करां। खाणी है? साहब, किम्मे दे दे के बात बन जाती। अच्छा, रिश्वत दे है ना, बिकाऊ कोन्या मैं। अरे तो छोरी का मैटर है, इसमें तो बिल्कुल नहीं। साहब, देख ल्यो ना, बन जा तो बात है, और पुलिस भी तो लेवै हैं, आपका के चल्या जाएगा? अच्छा, किम्मे ले दे के? मैं वो कुत्ता कोनी जो हड्डी दिखाई अर पीछे पीछे जीभ दिखा के गैल गैल हो लिया। तो साहब, गलती होगी, ये आगे तै ना होई इसी गलती। बालक सै, छोड़ दो, कोई बात कोनी। या चीज तो तन्नै सच्ची कर दी, डर के आगे भूत नाचे। ये पुलिस आला हूँ, या तो बैठा रहा है। जै मेरे जगह वो आम आदमी होता ना, तो तू आंख दिखाऊंता, ओड बड़ी बड़ी। मैडम, देख लो ना, बन जा तो बात, आगे सारी छोरियां की इज्जत करया करूंगा। ए! बस। तेरी दाल ना गले। साहब, गरीब सूं। मैडम जी, आज के बाद आपनै ये दोनों तंग कर दें, तो मेरे मुंह पर थूक दियो। सारी सेवा पाणी मैं बजाऊंगा। चलो, चलो। भाई, कसूते मारे हैं, उठण की भी हिम्मत ना है। जिसकी वजह तै लागे हैं ना, उसकी हर खुशी छीन ल्यांगे। शुक्र मना, बंदूक आड़े धर गए थे, वा बच गई। बंदूक होंदी ना, मेरा जी तो ऐसा करे था उस पुलिसिया के ओड़े गोली मारूं। बावळा हो रहा है के? ये हरकत मैं करया करता, तू कत्ते करण लग गया? जद या खोपड़ी ना, या बाजे। पुलिस आला सै वो। 20 साल के भीतर जांदा। कोई ना, उस छोरी की तो रांद काटणी है, कड़े मिल जी चाहिए। एक काम कर ल्या, किसे ने बेरा भी कोन पाटेगा कि मैं रपिये दे के ठुआ द्या तो। आपे भी ठावांगे। जद खुद के हाथां तै ना करांगे ना कुछ, जद इस दिल ने शांति मिलेगी। इतणा कुछ नहीं हो सकता। तो फिर बाट ना देखे, टेम खराब करे का कोई फायदा ना है। तावळा चल, टेम होण आळा है। अर वा उड़े आवैगी। उड़े तो कोनी आवै, क्योंकि उसने बेरा है, भाभी बाहर आ ली। स्याणी घणी है वा। कोई नया रोड पावैगा, जड़ै वा पावैगी। तू उसकी इंक्वायरी काढ, शाम नै ठाते हैं उसको। चल ठीक है, करूँ मैं तो मेरा काम। आगे ही देख लिए, कदे फिर वो पुलिस वाला बल्ट लागे। कित जागी? हैं? कित जागी? मन्ने थारो के बिगाड़्या है? तन्ने के बिगाड़्या है? जाण दो मन्ने। ईब कर ना। ईब कर, पुलिस धोरै फोन है। ईब बुला पुलिस ने। बुला ने। सुन। बचाओ! बचाओ, हैं? ए, तन्ने सुणता कोनी? अरे, क्या हाल बणा राख्या यो? हेलो, बोलदी क्यां तै कोनी या? क्यों है तेरे गैल? कुछ तो बोले, कौण है तू? ये उरे पड़ पड़ तो नहीं है यार, लाग तो नहीं। के काम है तेरा? मनीता, छोड़ दे, तू क्यों बेफालतू पंगा ले है यार? के बेरा के रामायण पावेगी, चल अपना गाड़ी बैठ। तू पागल हो रहा है के? इस हालत में इसनै आड़ै छोड़ के जावांगे? तो यार जाण ने पिछाण, मैं तेरा मेहमान, के बेरा के कित कित आई है, किस की सै, कौन सै, अपन जाण, तू गाड़ी में बैठ ले, मान ले मेरी बात। देख, मैं कोन जाऊं अजय, इस पे थोड़ा तो पानी गेरांगे। सुन, कित जागी तू? चल, आ। तू पागल हो रही है के? के मैं कोनी होवे, इन्हें घरां लेके चालांगे। हाँ, घर ने लेके चालेगी, तेरा दिमाग खराब है। पागल हो रहा है के? तेरी इंसानियत जमा ए मर ली। इस हालत में मैं कोन छोड़ के जाऊं। अर वो भी छोरी की जात सै, के बेरा के तै के होया हो इसका गैल, कौन छोड़ के गया हो। अर मन माने या दिमाग तै भोली हो, आजकल अच्छे बिच्चां का जमाना कोनी, उन बगाए ज्या है। अरे यार, मैं तो सिर्फ इस मारे कहूँ था, कदे माँ बाबू फिर तन्ने बेरा है। माँ बाबू तो मैं अपना आप निपट लूंगी। बैठ जा अड़े, अड़े बैठ, बैठ जा। मेरे कंडे सही का। ले मैं खोल लूं। देख, लग गया। इसका ना लाग जा, मेरा तो लाग जा, तो देख। माँ, मनीता, कौन सै या? माँ, बेरा ही कोनी, सारी गारियां में लदपद। मैं तो उड़े बर्मा पै नुहा नू के नै जब घरां लेके आई हूँ। लागे परेशान है, कुछ बोलती भी कोनी। मैं इसने एक बार नुहा दूँ माँ, हैं? चल, भीतर चल। विक्की, तन्ने तो बेरा होगा। माँ, मन्ने के बेरा, मैं तो नाटू था इसने, मैं के बेरा के पंगा होगा, क्यों पैर देवे है? फिर नू बोली ना, नू अकेली छोरी देखियो, गारां में भरी पड़ी, के बेरा के हो जाए, सौ बात। पर नलका पे थोड़ा बहुत पानी गेर के ल्याई सै। नू तो तन्ने इसका बेरा ही सै, किमे जानवर ही परेशान हो, वो ही कोनी देख्या जा इस पे, या तो इंसान सै। ए माँ, मेरा तो या भड़क सै कदे किमे पंगा ना हो, किमे ऊंच नीच ना हो रही हो, मन्ने तो टेंशन ये खाए जा, तन्ने बेरा है। बेफालतू में किसी की जवान छोरी सै, और किमे चिंता ना करे, भगवान सब भली करेगा। बस यही दुआ करूँ मैं तो, या नू है थोड़ा बहुत ठीक ठाक हो, बस घर में किमे बात ना हो जा। या बात तेरी सही है। अर ऊ भी या किमे सोच समझ के ल्याई है, जवान छोरी है, काल ने किमे बात हो जा तो भी फिर अरे नू तो घणी समझदार सै, दयावान तो घणी सै, तन्ने बेरा कोनी के। अरे बेरा सै, जब कहूँ किसी ने दुखी देख के राजी कोनी। यो दयावान बड़ा महंगा पड़ जाएगा कदे कदे। ठीक सै, बाकी चल, जो होगा बढ़िया ही होगा, भगवान करेगा जो। न्यू बुत बणी कै दिन बैठी रहेगी, किमे बतावै भी गी? हैं? आए? बोल बेटा, किमे तो बोल्या करे। देख, नहीं बताओगी तो मन्ने बेरा के लागेगा। अगर तू बता देगी नाम पता, थोड़ी बहुत शक्ल उनिया बता देगी ना, तो ही टोह ल्यांगे हम। या तो इस तरह बैठी रहे जणो पत्थर की मूरत बना के बिठा रखी सै। स्याणी, जिसके गेले बात बीत जाए ना, उसे ने बेरा हो। पत्थर की मूरत अपने आप बन जाए। जिदे तो कहा करें, औरत का है ना, झाड़ झाड़ बोझड़ा बोझड़ा बैरी हो। ये बात तो सुणदे आवां ऐसा। फिर इंसानियत के कती ए मरगी। हमारे लिए सो खा रखी कितना बोलण की, ये हम तेरा भलाई की पूछां हाँ। कि जा बेटा, बैठ जा। बता तो ये। कोई समाधान नहीं कर सकता। इसका नहीं, देख देख बस जी जली जा सै। जी के जली जा। या इतना बड़ा पत्थर ने छाती पे धरी क्यूकर जीवन लाग, मेरी या समझ कोनी आ रही। अर नू कहा अगर आदमी दर्द बता दे ना, तो बताना तो हल्का होया करे। पर क्या ना, या तो सारा सौदन आपका मैं ही समेटी बैठी। ये के जीना सै फिर? ना के जीना है। और आप ही अपना भी के जोर सै, आप ही तो पूछ पूछ के लिए भी नहीं बताओ तो के कर ल्यां, बता। बताओ ना, तो नू कहा करे बांडे तने दुख कम होया करे सै। फिर इसका बढ़ता ही जान लाग रहा। कड़ै है तू, आंदी भी कोनी घर नै। ए ना आई। ए ठीक है, मैं बेबे फिर बात करूंगी। क्या हो गया? किसी ने कुछ कह दी के? हैं? कुछ कहा है किसी ने? मैं तेरे गैल हूँ, तू डरे ना, अपने ही घर समझ इसने। अर बस एक बार नाम बता दे, ताकि बोलण में आसानी हो जाए। तेरा नाम के है? रिया? अन्नू? तन्नू? प्रीति? तो निशा? अच्छा, तो तेरा निशा नाम है। देख निशा, मैं तेरी बड्डी बाहण हूँ, हैं? तू डरे ना। देख, मेरे कानी देख, डरे ना। अरे तन्ने कोई भी किम्मे कोनी कह, क्यूकरे भी रह, हैं? तन्ने कोई बोलणिया कोनी, और कोई कुछ कह तो तू मन्ने बता। ये सारा बोझ मेरे ऊपर लाद दिया कि मैं तो आप भी ले सके था। तू या बोझ ठाणा सीख भी ले। सारा बोझ मैं ठाऊं हूँ। बता, केले तो ले सके था, ये बीच में घाल दिए। ले, मैं देती। तेरे पै किम्मे कोनी हुआ? मैं न्यू कहूँ था, एक बार चाबी लगा के देख लियो के, बन जा तो बात। बेबे का गामा है रे इसा। क्यों बेइज्जती करवावै है? तेरै याद कोनी बेबे के कही थी आपां नै? चल। चल। ये फिर सिम में है के? के सिम में है? सिम हुआ था, देखिए, तुरपाई का टोटा में देख क्यूकर जोड़ लगा के ना रखी। क्या खातर दे, क्या कर, तू हरकत नहीं सही हुआ। और हमन से एक नंबर हाथ लगा के राजी कोनी कहे कभी। सिमाई तो पूरी देऊं सूं। राम राम मौसा। राम राम मौसी। हाँ, हो रही सै राम राम। जय राम जी। जय राम जी की। हाँ, यो किसका ठा के ले आए? ठा ले आए होंगे किसे का। हैं? अपने मेहनत है। ओहो, ये मेहनती देख लो दोनों के दोनों। हद सै भाई थारा आगे तो। मौसा, बेबे की तीळ, मौसी की तीळ, आपका कुर्ता पजामा अर उनकी ड्रेस ले आया। अच्छा, इब किसकी दुकान पाड़ी? थामे कमा के तो ल्या कोनी सकते, क्योंकि जिन बालकां की नीत नहीं हो ना कमाण की, वो अपणा धोरै धन इकट्ठा कोनी कर सकते, किसी का चोरी ही कर सकें। मौसा, नू किस तरह बोलै है? अर बाहर ना चाल्या करे ये बात है, कदे कदे खटा जाया करे ही, कमाई तो ले आए हाँ। रुक जा, देख मौसा, गलत तो यो भी नहीं कहंदा। मामी कुइयां ए ब्याह ल्यां, थारे ये बाणे रहे बस। कुइयां प्यार ते ही बोल लिया करो, माम भी रिश्तेदार हाँ। एक आधा फर्ज निभा कोई रिश्तेदारी आला। सारे निभाण लाग रहे हाँ। अरे के निभाण लाग रहे तामी? तेरा माँ बाप के मरण के बाद में सारा गाम में नाम ऊंचा कर रखा तामी ने, और गेला म्हारी बदनामी करवा रखी। अरे जब थारी भाण ए तामी देख के पसंद कोनी करती, क्या खातर ब्याह करवाड़ा है? मौसा, एक बात बता, मामी के किसे का जावां होड़ म्हारी भाण का नाम लिख के आवांगे? इसका मतलब यानी कि काम तो करो थमी। वो कुछ भी करते हो। हाँ। वो म्हारी भड़क है। तो थारी भड़क ना परे रखा करो, आड़े ना आया करो, हाथ जोड़ां हम थारे आगे। आवांगे। क्या खतरा होगा? तन्ने कोई कुछ भी कहे तो तू मन्ने बता दिया कर, हैं? और देख, आज हूँ भी राखी है, ठीक है? तो इब के बेरा तेरा भाई है के ना है, पर मेरा तो है भी, अर वो भी ना होया बरगे। बाकी तू मेरे राखी बांध सके है? और ना तो फिर इसके बांध दिए, हैं? कौन बोले? अच्छा सुन, मैं एक बार आऊं हूँ, बाहर देख के आऊं कौन बोले है, हैं? और तो किते ना लिए, ठीक है? तू लेट। कौन आ गया इब? मौसा, मैं जद भी समझा के गया था, थोड़े आराम तै बोल्या करो, ये छल्ले घल रहे हैं, इब काले सीधे राम धोरै पाओगे। अरे, फिर? तमीज तै बात करया कर, म्हारे घर ना आके ना किम्मे हो बोली जागा। राम राम बेबे। बेबे नमस्ते। मैं थारे ती नाटी थी ना, अक उरे मत आइयो। के करण आए हो तम? बेबे, आज दिन देख ले के है। के है आज? तम बता दो, मेरे तो कोनी याद है। तन्ने तो बेरा है बेबे, हम के चाहवां। राखी तो बांधनी है बस, चले जावांगे हम। राखी बांधनी है, राखी आले काम कर रखे हैं। सब तै पहला तो मैं इस घर की इज्जत हूँ, और इनकी इज्जत तै बढ़ के मेरी खातर कुछ नहीं है। और जब इनने पसंद कोनी ना थामी, तो मन्ने भी कोनी। और तो बेशक जा सको हो। बेबे, मैं मानां हाँ, म्हारे पे गलती हो रही है, बस म्हारी कलाई सूनी है, म्हारा राखी बांध दे, हम चले जावांगे। और बेबे, हम वादा करां हाँ, पूरा साल कोनी आवां, बस तू आज राखी बांध दे। जब तक ये नहीं कहेंगे, इतना मैं कोनी बांधूं। के बात होगी? जा। ये दोनों, ये मैं दरिंदे, जिन्हें आज मैं इस मोड़ पर खड़ी कर रखी हूँ। ये है मेरी हालत की जिम्मेदार। के कह रहा? के कहण लाग रही है रिया? हैं? बोलता कोनी? या उरा कुकर? उरे क्यूकर है? अरे के मतलब सै इसका? बोलेगा? इसका मतलब भी पूछणा रह गया के मनीता? तेरे मुंह के ऊपर कहण लाग रहे हो। ये है वे जिन्ने इनकी इज्जत पै हाथ गेरया है। मेरे सर पै हाथ धर दे और बता दे, एक बार कह दे या बात झूठ सै, क्योंकि देख, मन्ने इतना भरोसा है, थम गिरे होड़े तो हो, बाकी इतना नहीं गिर सकते अक किसे की भाण बेटी की जिंदगी खराब करोगे। सच बोलै है। अरे कुत्ता, सच बोलै है, सच बोलै है तो फिर इसमें मेरे में फर्क के है, हैं? के फर्क है? के चाहिए बता, उरे नै बोल, के चाहिए है? जब थम इसकी इज्जत नहीं कर सकते और थम राखी बंधवाण आए हो, हैं? और वो भी के सोच की, वो भी के सोच की? अरे, दूसरा की भाण बेटी तो थारी खातर खिलौना, और अपनी भाण थमने इसी लागे है, जो तो के बेरा राम उतर के आ रहा है। थम मेरी के इज्जत करोगे? मनीता, मैं कह्या करता ना, गधे नै चाहे सारी उम्र गंगा में नुहा लिए, वो गां कोनी बन सके। और ये वो नेवले हैं, बस ये किसे के भी डस सके हैं। वाकई में आज माँ बाबू नै भी शर्म आती होगी थारी ये हालत देख के नै। अरे बेशर्मो, कम तै कम सोच तो लेते, के करण लाग रहे हो थम भी। ये परवरिश दी थी के, ये संस्कार थे के माँ बाप के? तो इसने बेरा के करया था? के करया था? पुलिस में नाम लिखवाया। पुलिस में नाम तो न्यूए कोनी लिखवाया होगा, किमे तो करया होगा। एक मिनट, नाम लिखवा दे तो के गलती कर दी? थारे कर्म इसे पाओगे, किमे न किमे गलती तो हमने कर राखी होगी। वो कह्या करै ना, कुत्ता की पूंछ नै कितनी फूकणी में दे ले, वा टेढ़ी की टेढ़ी रहेगी, कदे नहीं सीधी हो सकती। तो और मैं के करती? आंदी जांदी का मेरा जीणा हराम कर राख्या था। कदे गंडास, कदे मार, कदे कुछ। छी, इतने गंदे शब्द। शर्म ना आई तन्ने, हैं? और अगर मैंने पुलिस में कंप्लेंट कर भी दी, तो आज मेरी हालत बना दी कि ना मैं जी सकती, ना मैं मर सकती। पर तुम इसका दर्द समझ सको? कोनी समझ सकते। सोच के देख, जो थमने दरिंदगी इसके गैल करी है, मैं थारी भाण हूँ। जै या हालत मेरी होंदी तो के कर दे? बेबे, म्हारे पै गलती होगी। देख, इसके गेल जो भी होया ना, हम उसकी भरपाई कर देंगे। या तो या मेरे गेल ब्याह कर सके, या रोहित गेल। बस म्हारी राखी बांध दे, म्हारी कलाई सुन्नी रह जाएगी। अच्छा, कलाई सुन्नी रह जाएगी, चिंता ना करे भाई, आज के दिन तेरी कलाई सुन्नी कोनी रहवै। थारी दोनों कलाई पे जरूर राखी बंधेगी। हेलो, हाँ जी, नमस्कार जी। हाँ इंस्पेक्टर साहब जी, मैं लोकेशन भेजूँ साहब। के करे बेबे? बता दी रे, राखी तो शायद हमने घणी ए बंधवा ली। राखी आला दिन थारे तोहफा में हथकड़ी है, और वो भी दोनों का हाथां में। थारी कलाई सुन्नी कोनी छोड़ी आज मन्ने। अर मैं तन्ने कहूँ, अगर किसे के भाई इसे हो ना, तो भाण नै फैसला ले लेना चाहिए। देख, एक बार माफ कर दे, पूरी जिंदगी सुख तै काटांगे, कदे दुख कोनी पाण द्यां। गलती होगी मानूं मैं म्हारे पै, तू बचा सकै हमने। मन्ने के गुनाह करया था जो तमने मेरे गेला इसा काम करया? नीचे पड़ जा। के गलती थी मेरी? के गलती थी मेरी? और माफ तमने मरते दम तक भी ना करूं। अरे, थम तो वे हो। के कहा इसने? देख रहा साहब। ये वे हैं इंस्पेक्टर साहब, जो उस दिन मैंने कंप्लेंट करी थी, तो उसका बदला आज इनने न्यू काढ़या है। अरे, लाग्गै उस दिन थारी सेवा पाणी में कमी रहगी। इब कल बढ़िया आली सेवा पाणी करूंगा। अर थम तो बाहर भी आ जाओ तो मन्ने बता दियो। चलो, चला। निशा, देख, सुन, हम तेरे अपने ही हाँ, अर मन्ने ना बेरा था, ये सारे कुकर्म मेरे भाइयां के करे होड़े हैं। मन्ने माफ कर दे। अर आज तै तू इस घर का सदस्य है।